एसबी कैसेट पर पेश है महान संत गुरु बाबा घासीदास जी की महिमा का वर्णन, सतनाम अमृत कुंड। अमर लोक म पुरुष पिता सत के भार ला बोहाइसे। अमर लोक म पुरुष पिता सत के भार ला बोहाइसे। 1756 के साल म गुरु जनम लेके आइसे। 1756 के साल म गुरु जनम लेके आइसे। पिता मगन भये हो दाई मगन भये, पिता मगन भये हो दाई मगन भये। सुन्ना गोदी म मशहूर गायिका तारा कुलकर्णी और सुनील लहरे की दिलकश आवाज का नया तोहफा पेश करते हैं निर्माता श्री राम राठौर, एसबी कैसेट्स पर सतनाम अमृत कुंड। सतलोक आए हो, सत ज्ञान पाए हो, गंगा बहाए सातो धार बाबा, गंगा बहाए सातो धार। सतगुरु लिए अवतार। जिसे अपने सुरीले स्वर से सजाया है तारा कुलकर्णी और सुनील लहरे ने। आज ही ले आइए एसबी कैसेट्स पर नया ऑडियो वीडियो एल्बम सतनाम अमृत कुंड। सतनाम ला सुमर ले मनवा हो जाही नैया पार रे। हिरदे मा सत के गंगा बहा ले होही चोला के उबार रे। मन के तरी सत के दिया जला ले, ओ हो हो हो, जय हो। मन के तरी सत के दिया जला ले, झन कर कुछु विचार गा। हिरदे मा सत के गंगा बहा आज ही ले आइए एसबी कैसेट्स पर नया ऑडियो वीडियो एल्बम सतनाम अमृत कुंड।